प्रोग्राम में हिकु भेरो बीहर भली कर अच्छा सुहिल सभु पाण सॼे सिस्टम ते ॻाल्हायूं पिया ऐं कराची इदारा हेॾो वॾो शहरु आहे हुन जा जेके इशूज़ आहिनि उहे घणो तणो जेका मकानी इदारा आहिनि उन्हनि जे अंडर कंट्रोल आहिनि काफ़ी इदारा त इन हवाले सां ई पाण इन ॻाल्हि खे अॻिते वधायूं त जेको सिंध हुकूमत असेंबली मां हिकिड़ो कानून मकानी निज़ाम जे क़ानून में तरमीमनि जो बिल मंज़ूरु तकरारी बणियलु आहे अपोज़िशन उनखे रद्द कयो आहे उनमें एम क्यू एम जमा इस्लामी समूरियूं जेके पार्टियूं आहिनि ॿियूं उन्हनि उनखे रदि कयो आहे ऐं था त कारो कानून आहे तव्हां उन बारे में छा था तव्हां ख़्याल में अहिड़ी कहिड़ी शइ आहे उन में जेका उहो त पीपुल्स पार्टी त चए थी त भई असां त हुनखे अञा वधीक बा अख़्तियार मकानी निज़ाम में जेके निमाईंदा आहिनि उन्हनि खे में बाख़्तियार मूंखे हेतिरी नज़र कोन थी अचे बाक़ी इहो आहे त हिन में जेके हुननि जी जेका मुखालफ़त आहे सियासी पाटियुनि जी उहो पंहिंजी जाइ ते हूंदी पर हिन में जेका मूंखे जेका शइ हुन में लॻे थी उहा इहा थी लॻे त जीअं मिसाल जे तौर ते हिन में इहो आहे त भई हीअ जेके बि कराची सॼी आहे जेका कराची जी जेका जग्राफ या इंतज़ामी जेका उ आहे हदूं आहिनि उन्हनि सॼे खे हिननि जहिड़ो कर उन करार ॾिनो आहे भई हीअ सॼी के एम सी जे अंडर में आहे अहिड़ी तरह सां हैदराबाद ज़िलो जहिड़ो करे सॼो हुननि इहो कयो भई ही हैदराबाद म्यून्सपुल जे अंदरि में आहे त हाणे इहे सभु जेके आहिनि से हक़ीक़ी तौर ते जेके शयूं वाक़ई म्यून्सपुल जे हदनि में न आहिनि हिकिड़ी ॻाल्हि ऐं ॿी ॻाल्हि इहा त उहे बाक़ाइद सां अञा उहे शहर जो हिसो न आहिनि ॿाहिरि आड़ियूं आहिनि डेवलपमेंट कोन्हे रस्ता कोन्हे उहो सभु कुझु आहे उते माण्हुनि जो पंहिंजो हिकिड़ो लिविंग आहे पंहिंजो हिकिड़ो मतिलबु तव्हां चओ था ज़िला काउंसिल कराची खे ख़तमु करे उनखे बि हिन में करे छॾियो करे छॾियो हैदराबाद में कयो अथऊं त उहो जेको आहे उहो सम्झ में कोन थो अचे हीउ हिकिड़ो एॾो वॾो इदारो एॾो वॾो नेटवर्क थी पवंदो जेको जंहिंखे हलाइणु ॾाढो ॾुखियो आहे हिन वक़्तु जेको सिर्फ़ु जेको कराची जूं मुंसिपल जूं जेके हदूं हुयूं अॻे वारियूं ख़ुदि उन खे जेको डील करण जे लाइ एॾी ॾुखियाई पई थिए छाकाणि जो इन में जेका ॾुखीअ में ॾुखी ॻाल्हि आहे उहा गवर्नमेंट उन खे टेकिल न करे ॾिसो न कराची में मुंहिंजे ख़्याल में कोई नओ इदारा अहिड़ा आहिनि जेके इहे म्युनिसिपल सर्विस जा जेके शहरी इहे आहिनि उनमें उहे कनि था पंहिंजा इहे पंज छह कैंटोनमेंट बोड आहिनि इहो केपीटी आहे उहा आहे ऐं लाइक केडीए पोइ के एमसी बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी इहो सॉलिड वेस्ट वारा इहे इहे सभु पाण एॾो घटि में थियल आहिनि जेको इन जे अंदरि ई उहो न पिया करे सघनि सवेल पाण ॻाल्हि पई के जेको नालनि जी कंस्ट्रक्शन विच माण्हुनि जेके एनक्रोचमेंट कई आहे त उहे तव्हां कोन रोके सघिया त एतिरो केतिरो तव्हां वटि मैन पावर हूंदो एतिरो केतिरो तव्हां वटि फंडिंग हूंदी एतिरो केतिरो तव्हां उनजी मॉनिटरिंग कंदो जो इहो सॼो जेको कराची सॼे जो जेके ज़िले काउंसल ख़तमु करे उन जाइ ते तव्हां उनखे के एम सी जे इन इदारे जे तहत आणियूं था त उहो ॾाढो ॾुखियो थींदो लाइक़ु हैदराबाद में बि थींदो नंबर ते जेका ॻाल्हि आहे उहा आहे त भई इहो त हींअर पार्टी पावर में आहे त हुन लेखे इहो जेको थोरो शहर खां ॿाहिरि वेठल माण्हू आहे ॿारड़ी जो हैदराबाद जो हुजे है। कराची जो आसिरो ॾिनो आहे बाबा ताम बि हाणे तव्हां बि शहरी थी वियो अलाई कयो त जेकॾहिं पार्टी पावर पार में न हूंदी त पोइ इन्हनि जो छा थींदो भई ओॾीमहिल इन्हनि खे जेको आहे सो इहे जेके ज़िले काउंसल आहिनि उन जे ज़रिए उहे ऑपरेट थींदियूं रहियूं उन जे ज़रिए आपरेट थींदियूं रहियूं पर ख़ुदि कराची में बि यकीन थियो हूंदो पर हैदराबाद में मूंखे ख़बर आहे त इलाही सारी जेके ज़िले काउंसल जी प्रॉपर्टीज़ हुयूं उहे उन चकर में जेको आहे सो हली वियूं हैदराबाद मुंसिपल काउंसिल कार्पोरेशन खे मिसाल तौर ते इहो हिकिड़ो पंहिंजे ही, हीराबाद वारे इलाइक़े में हिकिड़ी विटनरी हॉस्पिटल टाइप जी हूंदी हुई उहो हाणे ख़तम थी वई अच्छा कंहिं ज़माने में पाण वटि ई जेको हूंदो जेको हैदराबाद में जेको ढक जंहिंखे बेलखानो चाहियूं था इहो बि ज़िले काउंसिल जो हुयो त इलाही इहे जेके आस्ते आस्ते उहे थींदियूं हुयूं बसि इन्हनि में इहा शइ बिल्कुलु ज़हन में रखणु खपे त असांजो इहे ॿारड़ियूं जेके आहिनि उन्हनि खे फौरी तौर ते गुखमत वटि न एतिरो पैसो आहे न एतिरी जेका छा चइजे त इंतज़ामी मशीनरी आहे न एतिरी जंहिंखे बाक़ित चई सघिजे थो त सचाई आहे जेका इन्हनि सभिनी ॿारनि खे मुमकिन कोन्हे त हुननि जो हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो डेवलपमेंट जो पंहिंजो हिकिड़ो प्रोसेस आहे पेस आहे उहो थिए थो हिते उहो कोन थी सघंदो ऐं हिते हू वरी बि इन में रहम करम ते थींदा थी जेके बि हिते वेठल हूंदा चारि माण्हू मथां प्लस ब्यूरोक्रेसी माना उन्हनि जो निमाइंदो को बि डायरेक्टली उन खे को बि उहो न मिली सघंदो तंहिंजे करे आऊं सम्झां थो त ही जेको आहे सो ज़ोरी हिकिड़ो तव्हां हिकिड़ो थींदो ॻोठाणे मां हुनखे शहरी बनाइण वारो उहो आहे इहो एतिरो लाजिकली ऐं एतिरो को सुठो कोन्हे प्रैक्टिकल बि शायदि अच्छा हूअं इहो जेको आहे जेको बिल हिननि मंज़ूरु करायो आहे उहो हिननि हिकिड़ो त इलाही तकड़ि में करायो आहे हिकिड़ी शइ ॿी ॻाल्हि इहा त इहो बि त भई करे सघिया पे त हिकिड़ी का ईवान जी कमेटी ठाहिनि हा जंहिंमें सभिनी पार्टियुनि जा नुमाइंदा शामिलु कनि हा चूंडियल नुमाइंदा आहिनि उहे बि ऐं उनजे हवाले कनि हादो बिल्कुलु तव्हां सही था चओ हिन ते पॉलिटिकल कॉन्सप कराइणु खपे बल्कि हीअ त एॾो वॾो इशू आहे जंहिंमें पब्लिक डिबेट बि कराइणु खपे करा हा भई जेके माण्हू आहिनि उनजा हिकिड़ा जेके ओपिनियन उहे वठणु खपनि इन ते बाक़ाइदे हीअ त एॾो इशू आहे जेको पूरी अर्बनाइज़ेशन जेका आहे उन जी कीअं थी थिए उन कहिड़ा कहिड़ा तरीक़नि उनमें कहिड़ा कहिड़ा ऑप्शन आहिनि उहो बाक़द हिकिड़ो वॾो रिसर्च जो ऐं माहिरनि जे वटां हिकिड़ी राय वठण <laughs> जी ज़रूरत हुई हीअ त इहो कोन्हे तव्हां रुगो ई लीको कढियो उन सां जेको आहे तव्हां इहो ठाहे छॾियो त तव्हां शहरी थी वियो तव्हां जेको हिकु उहो जामेट्री जी का उहा रांदि कोन्हे पेंसिल ली जे लीके सां तव्हां ठाहे सघो हीअ त माण्हुनि खे तव्हां सुभाणे जवाबदह थींदो तव्हां माण्हुनि खे हिकिड़ियूं सहुलियतूं ॾियो था माण्हुनि खे हिकिड़ी हैसियत मटाए ॿी हैसियत ॾियो था हाणे होॾे वफ़ाक़ में जॾहिं हो कानून सादी कनि था बेशुमार जेको आहे बिल पास करे था छॾनि बिना ॿुधाइण जे उते तनक़ीद कनि था हिते पाण साॻे बिहेवियर जो मुज़ाहिरो कनि था इहो बि त आहे नो डाउट उहो मुंहिंजी ॿुधाए त इन में जेको ॾिसो न मूं सवेल बि ॻाल्हि कई पिए त असांजी पॉलिटिकल पार्टीस जेके आहिनि से उहे प्रेशर ग्रुप वारो कमु कनि थियूं उहे को पॉलिटिकल पार्टी वारो हिकिड़ो जेको थींदो थी थी exactly. थी थी। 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 न जंहिंखे ॾाह पिया तरीक़ो नई को कंहिं तरीक़े सां अहिड़े क़िस्म जी एक्सपर्टीस के माहिर मौजूदु आहिनि जी, इन सॼे ते उहे कनि ऐं वफ़ाक़ में उते पी टी आई जी हुकूमत करे थी उहो तरीक़ो हिते था कनि नतीजो इहो आहे त से कंफ्रंटेशन थिए थी ऐं ॿियो नतीजो इहो थो निकिरे माण्हुनि खे ॻाल्हि सम्झी ई न ईंदी त भई हीअ आख़िर मुखालफ़त कनि पिया छो पिया कनि हीउ जेको असुल किसो आहे छा असुल इशू जेको आहे उन जी डेप्थ में वञण में पीपल्स पार्टी या जेके मुखालत जमातूं उहे बि कोन थियूं आहिनि ऐं ॿिन्ही खे इहो सवलो रस्तो थो मिले त माण्हुनि खे बि का ॻाल्हि सम्झी न अचे असीं माण्हुनि खे अचे थी असांखे बि सम्झि में अचे थी त लोकल बॉडीज़ जूं इलेक्शन्स वेझियूं आहिनि हिननि क़ानून बि ठाहियो उन आड़ में ॿई धुरियूं पीपुल्स पार्टी वटां बि ख़तरनाक क़िस्म जा बयानु अचनि पिया ऐं अपोज़िशन वटां एम केम वटां ख़ासि तौर ते हिननि जे तरफ़ां भई ॿारड़नि कब्ज़ो थी वियो थी वियो हिकिड़ो लिसानी तहसुबु इन तरह जा विछा जेके आहिनि वधाइण जी कई पई वञे तव्हां सम्झो था त इहे जैन्यूनली एक्ज़िस्ट था या इन्हनि वधाइण जी कोशिशि कई पई ॾिसो इनखे ॿिन्ही दुरनि खे इन जी इलेक्शन थियनि त उनजो बेनिफिशरी थींदा थी वोट बैंक उनजो थींदो थी मिसाल तौर ते हिकिड़ो फियर कॉम्पलेक्स जेको थींदो आहे न डपु ॾेखारणु उहो ॾाढो इंपोर्टेंट हूंदो आहे हाणे हिते जेकॾहिं असां वटि जेके सिंधी ॻाल्हाईंदड़ माण्हू उन्हनि में इहो कजे बाबा एम क्यूम जेको आहे सो हीअं करे विझंदी या हीअ फलाणा हीअं करे विझंदा त नतीजे में भाउ हाणे छा कजे भई सारो जेको वॾी पार्टी आहे मज़बूत पार्टी आहे जेका हिन वक़्तु हुकूमत में आहे उहा पीपल्स पार्टी आहे तंहिंजे करे भाऊ पीपल्स पार्टी खे थपा अच्छा लाइक वाइज़ हुननि खे वरी इहो चयो भाऊ ही जेके आहिनि से सिंधी ॻाल्हाईंदड़ त उहे जेके आहिनि से हीअं कंदा नतीजे में जेको आहे सो सभई उहो कयो पर हिन वक़्तु मतिलबु इहो जेको एम क्यू एम जा हुन जेके टुटल मुख़्तलिफ़ दड़ा आहिनि उहे थोरो आहिनि टिड़पकड़ थियल आहिनि त पर बहिराल उन्हनि खे इहो सॼो मौकियो त मिले थो त हू इन नतीजे में हिक ॿिए खे वेझा ईंदा ऐं हींअर तव्हां ॾिठो हूंदो त हिन में उहे रिटायर्ड जस्टिस वज़ीदीन उहो इहे जेके मुख़्तलिफ़ ग्रुप्स आहिनि उहे सभु बि आहिनि ऐं प्रैक्टिकली त कराची में इहा सिचुएशन बीठी आहे त पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ु जेके बि कराची मौजूदु पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उहे सभु जेके आहिनि से मोबिलाइज़ थियूं आहिनि उहे उहे पाण में इतिहादु करण जी कोशिशि पियूं कनि इन में एम क्यू एम खे ख़ुदि जेके उनजा टुटल ग्रुप आहिनि उन्हनि खे गॾाइण जूं बि हिकिड़ियूं कोशिशूं थियनि पियूं उहो हिकिड़ो पंहिंजी जाइ ते आहे त मुंहिंजे ख़्याल में इहो को वाइज़ डिसीजन कोन्हे त तव्हां इन लिसाइणी बुनियाद ते ऐं तव्हां हिकिड़ो फियर जेको डपु जो डप जेको आहे सैदा कयो उहो तव्हां राइज़ु करे उहो तव्हां करियो hmm. ऐं उहो कंदो त उहो को घणो हली कोन सघंदो बल्कि मुंहिंजे ख़्याल में साईं हाणे थोरो दौर बि तब्दील थी वियो आहे ऐं हिन वक़्तु सोशल मीडिया ॿियूं टीचर शयूं अहिड़ियूं